नमः वक्त्रं पूजयामि कुन्दकुट्मलदन्तान् नमः दन्तां पूजयामि नासाग्रमुक्तिकाय नमः नासिकानां पूजयामि रत्नकुण्डलाय नमः कर्णौ पूजयामि सूर्यचन्द्राग्रधारण्याय नमः नेत्रं पूजयामि सललताय नमः ललाटं पूजयामि सहस्रशीर्षे नमः शिरः पूजयामि श्रीलक्ष्मीनारायणस्वामिने नमः श्री महाविष्णु श्री वैकुंठवासाधिपतये नमः श्रीमन्नारायण स्वामिने नमः अथ अदंग पूजा संपूर्णं श्रीमन्नारायण स्वामिने नमः श्रीमन्नारायण स्वामिने नमः ओम श्रीमन्नारायण स्वामिने नमः ओम श्रीमन्नारायण स्वामिने नमः ओम श्रीमन्नारायण परनंदाय नमः परात्परमात्मने नमः परात्पराय नमः परशुधारिणे नमः विश्वात्मने नमः पुष्टाय नमः कलमलापहरणे नमः कौस्तुभोद्भासरस्काय नमः नारायण नमः नारायणाय नमः हरये नमः वैकुंठाय नमः वैकुंठाय नमः विश्वतोमुखाय नमः ऋषिकेशाय नमः अप्रमेयत्मने नमः वराहाय नमः धरणीधराय नमः वामनाय नमः वेदवक्ताय नमः वासुदेवाय नमः सनातनाय नमः रमाय नमः रामाय नमः विरजाय नमः विरजाय नमः श्रीमन्नारायण स्वामिने नमः विरजाय नमः विरजाय नमः श्री विरजाय नमः रावणार्ये नमः रमापतये नमः वैकुंठवासिये नमः लक्ष्मीपतये नमः वसुमते नमः धनदाय नमः धरणीधराय नमः धर्मेशाय नमः धरणीनाथाय नमः देयाय नमः धर्मामृतामराय नमः सहस्रशीर्षाय नमः स्वपुरुषाय नमः पुरुषसहस्राक्षाय नमः सहस्रपादे नमः सर्वगाय नमः सर्ववेदाय नमः सर्वाय नमः शरण्याय नमः साधुवल्लभाय नमः कौसल्यानंदनाय नमः श्रीमते नमः रक्षकुलनाशकाय नमः जगत्कर्ताय नमः जगद्दत्ताय नमः जगज्जेताय नमः जनार्दनाय नमः जानकी वल्लभाय नमः देवाय नमः जयरूपाय नमः जलेश्वराय नमः क्षीराब्धिवासनाय नमः क्षीराब्धितनया वल्लभाय नमः शेषसायिने नमः पन्नगार वाहनाय नमः विष्णुसर्वासे नमः सर्वासे नमः माधवाय नमः मधुरानाथाय नमः मुकुंदाय नमः मोहनासाय नमः दैत्यान्याय नमः पुंडरीकाक्षाय नमः अच्युताय नमः मधुसूदनाय नमः सोमसूर्याग्नये नमः नृसिंहाय नमः भक्तवत्सलाय नमः नित्याय नमः रामयाय नमः शुद्धाय नमः नरदेवाय नमः जगत्प्रभवे नमः हयग्रीवाय नमः जतर्भवे नमः उपेन्द्राय नमः रुक्मिणीपतये नमः सर्वदेवमयाय नमः श्रीशाय नमः सर्वाधाराय नमः सनातनाय नमः सौम्याय नमः सौम्यप्रदाय नमः सृष्टे नमः विश्वक्सेनाय नमः जनार्दनाय नमः यशोदातनये नमः योगिने नमः योगिशास्त्रपरायणे नमः रुद्रात्मकाय नमः रुद्रमूर्ते नमः राघवाय नमः मधुसूदनाय नमः श्रीमन्नारायण स्वामिने नमः श्री वैकुंठवासाधिपतये नमः श्री लक्ष्मीनारायण स्वामिने नमः श्रीमन्नारायण स्वामिने नमः एकादशोत्तर शतनामानि पूजाञ्च सम्पूर्णं श्रीमन्नारायण स्वामिने नमः अथ धूपम् ओम श्रीमन्नारायण स्वामिने नमः ओम श्रीमन्नारायण स्वामिने नमः ओम गोविंदा गोविंदा ఏడుకొల్లవాడ వెంకటరమణ గోవిందా గోవిందా ఆపద మొక్కలవాడ అనాథరక్షక గోవిందా గోవిందా వడ్డీ కాసులడా వెంకటరమణ గోవిందా గోవిందా శ్రీ శ్రీనివాస శ్రీ వెంకటేశ్వర గోవిందా గోవిందా श्रीवत्सक्षसं श्रीसं श्रीलोलं श्रीकरग्रं श्रीमन्तं श्रीनिधिं श्रीज्ञं श्रीनिवासं भजे अनिशं श्रीवत्सक्षसं श्रीसं श्रीलोलं श्रीकरग्रं श्रीमन्तं श्रीनिधिं श्रीज्ञं श्रीनिवासं भजे अनिशं श्री नमस्ते श्री वैकुंठवासाधिपतये नमः श्री लक्ष्मीनारायण स्वामिने नमः धूपमाग्रापयामि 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 सत्यं च श्री लक्ष्मीनारायण स्वामिने नमः ಜಾಸ್ತಿ ನೈವೇದ್ಯ ಕೊಬ್ಬರಿಕಾಯಿ ಕೊಟ್ಟಾರ
ఓం శ్రీమల్లక్ష్మీనారాయణ స్వామినే నమః. ధూపమాగ్రాపయామి, దీపం దర్శయామి. ధూపమాగ్రాప్యం, దీపం దర్శయామి. ధూపదీపానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. శ్రీమన్నారాయణ స్వామినే నమః. శ్రీమన్నారాయణ స్వామినే నమః. ధూపదీపానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. ధూపదీపానంతరం నైవేద్యం. శ్రీమన్నారాయణ స్వామినే నమః. ధూపదీపానంతరం నైవేద్యం. ఓం శ్రీమన్నారాయణ స్వామినే నమః. ఓం నమో నమస్తే వైకుంఠవాసాధిపతయే నమః. ఓం నమో నమస్తే శ్రీమన్నారాయణ స్వామినే నమః. నమో నమస్కారం స్వామి శ్రీమన్నారాయణ స్వామినే నమః. నమో నమస్కారం సత్యం శ్రీమన్నారాయణ స్వామినే నమః. నైవేద్యం. ఓం బ్రహ్మ బుద్ధ వస్త్రంద్రన్యం భర్గో దేవేశ దిమే యైన ప్రఖ్యాతం సత్యం తత్న ప్రశంసామి. అమృతమస్సు అమృతమస్సు అమృత ప్రణసే. ఓం ప్రణాయ స్వహ, अपनाय स्वाहा, विनाय स्वाहा, अग्नाय स्वाहा, समनाय स्वाहा. श्री महालक्ष्मी श्री महानारायण स्वामिने नमः. श्री वैकुंठवासाधिपतये नमः. श्रीमन्नारायण स्वामिने नमः. अवसरात् नारिकेल कंडद्वये निवेदयामि. अवसरात् नारिकेल कंडद्वये नैवेद्यानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. नैवेद्यानन्तरं कर्पूर नीराजनम्. ओम मंगलम इष्टमंगलम सूर्यमंगलम पुंडरीकाक्षमंगलम नीलाचलवास दत्तात्रेय श्री श्रीमन्नारायण स्वामिने नमः. वैकुंठ वासाधिपतये नमः. श्रीमन्नारायण स्वामिने नमः. श्री लक्ष्मी अक्षरसलाय नमः. श्रीमन्नारायण स्वामिने नमः. समस्त कर्पूर नीराजनं समर्पयामि. नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. వస్త్ర తాంబూలం పెట్టాలి. తీస్తావా వస్త్ర తాంబూలం?